झूमर गावे ला लो कि अरे कमर में उठे दर्द याद जजी तनी अरे हमके बचा लेना। ये सब गाना रोवा सब तो सुन नहीं हो जा। अरे हमके बचा ले ना हमके बचा ले कि कमर में उठे दर्द याद जजी तनी और ये बात उस समय में कलो खेल दीदी जब उनके बबिया के होखे में कुछ ही समय बाकी हुई। ये सब उस समय के बाद जब बच्चा जन्म लेने वाला होखेला तो उधर 100 बिच्छू के डंक से भी ज्यादा तकलीफ वाला होला। बलिया शहर बड़ा ही नामी शहर बान सुन ले बानी जी कैसे कहते हैं दीदी बलिया से डॉक्टर बुलाती राजा ननद के पतों से ऐसे दम सुनले बानी कनी भैया के जौन दीदी बानी बड़ा ही प्यार रहेला सास ननद सब में बहुत ही प्यार बा कैसे प्यार दिखत भी बाई जा। लेकिन ई परंपरा जौन बा सास ननद के और बहू के रिश्ता नेताजी के फंड वाला होला। पूरा नेताजी लोग कई के अच्छे नेताजी लोग होते हैं जो लोग काम कराते हैं और जब चुनाव का बारी आता है तो जाके पब्लिक से क्यों पूछे कि केकरा के वोट देवे के बा कि जीतल वाला उहे के न देवे के बा कइलो का वोट दिए जी सारा नेताजी तो हमनी के वोट देनी जाऊंगा के अपन घर भर में तो सही रिश्ता होला सास और ननद के। सास ननद आओ तो मन ही ना भावे और अपना नैहर से बड़ा प्रेम बा नैहर से भाभी बोला कि राजा जी तन बचा लिया।
कई लोग यंग जनरेशन वाले हैं जे कि महरिन के मतलब ना समझत, लेकिन चाची रउआ समझत हो कि महरिन रुआ टाइम पर महरिन आई, लेकिन तो हॉस्पिटल में पूरा डॉक्टर लोग सब कुछ बन जाता ना। तो चाची के रुआ टाइम पर महरिन होखियन